हेलो फ्रेंड्स, जय माता दी। आइए एक ऐसा मैं गीत सुना रही हूँ कि दहेज नहीं है तो बेटी का विवाह कैसे होगा, ये समस्या अभी हो रही है। तो उसी के क्रम में मैं गीत सुना रही हूँ। कैसा लगेगा आप लोग जरूर बताइएगा। बड़े घर देखी के पापा जी बियाहवा कोई नी हो, तब काहे उदासे बानी हो, तब काहे उदासे बानी हो। बड़े घर देख के चाचा जी बियाहवा कोई नी हो, तब काहे उदासे बानी हो, तब काहे उदासे बानी हो। एतना दहेजवा बेटी तोहके देनी हो, तब मुख ना दामाद बोले हो, तब मुख ना दामाद बोले हो। एतना दहेजवा पापा जी हमके देनी हो, सिकड़िया लागी दामाद रुसलन हो, सिकड़िया लागी दामाद रुसलन हो। एतना दहेजवा चाचा जी हमके देहनी हो, सिकड़िया लागी दामाद रुसलन हो, सिकड़िया लागी दामाद रुसलन हो। एतना बचनिया पापा जी सुनी लेलन हो, चली भैलन बनारस गलिया हो, चली भैलन बनारस गलिया हो। एतना बचनिया चाचा जी सुनी लेलन हो, चली भैलन बनारस गलिया हो, चली भैलन बनारस गलिया हो। सिकड़ी मोलावत जब दूल्हवा देखलस हो, चली भैलन बनारस गलिया हो। सिकड़ी मोलावत जब दूल्हवा देखलस हो, ससुर जी के प्रणाम कैलस हो, ससुर जी के प्रणाम कैलस हो। एतान सिकड़ी मोलावत जब दूल्हवा देखलस हो, चाचा जी के प्रणाम कैलस हो, चाचा जी के प्रणाम कैलस हो। जेकरा नाए बाबू इतना हुई है हो, ओकर बेटी का कुआरे रहियन हो, ओकर बेटी का कुआरे रहियन हो। एतना बचनिया चाचा जी सुनी लेलन हो, चली भैलन बनारस गलिया हो, चली भैलन बनारस गलिया हो। एतना बचनिया भैया जी सुनी लेलन हो, चली भैलन बनारस गलिया हो, चली भैलन दिल्ली के गलिया हो। सिकड़ी मोलावत जब ननदोइया देखलस हो, ससुर सिकड़ी मोलावत जब बहनोइया देखलस हो, भैया
जी के पाड़ा नाम कैलस हो भैया जी के पाड़ा नाम कैलस हो जेकारा नाई बाबू इतना हुई है हो काओ कर बेटी कुआरे रहिहन हो जेकारा ला लगे बाबू रुपैया रही है हो ओकर बेटी का कुआरे रहिहन हो जेकारा ना लगे ससुर जी रुपैया हुई है हो ओकर बेटी ना कुआरे रहिहन हो एतना बचनिया पापा जी सुनी लेलन हो कहे लगलन दामाद से बात हो करे लगले दामाद से सवाल जेकारा नाई बाबू दहेजवा हुई है हो का ओकर बेटी कुआरे रहिहन हो का ओकर बेटी कुआरे रहिहन हो। थैंक यू सो मच।